टीवी एक्ट्रेस आयशा सिंह काफी समय से स्क्रीन से दूर वाली एक्ट्रेस आखिरी बार सीरियल गो में किसी के प्यार है में नजर आई रही, जेकरे बाद से फैंस आयशा के अपकमिंग शो के बारे में जानने की कोशिश में लागल बाना। आयशा सिंह का नाम ए दिन नागिन 7 से जोड़ल जाता टे। दावा कल जाता कि एकता कपूर का नागिन 7 में आयशा सिंह के अप्रोच कल गई बाटे। कहल जाता कि उस शो में लीड रोल निभा सकतली, लेकिन एक खबर के बीच अब आयशा सिंह का नाम एक और सीरियल से जुड़ गई बाटे। मजेदार बात ई बा कि एक्ट्रेस खुदे ए शो का हिंट अपने फैंस के देले वाली, यही वजह से फैंस अब काफी ज्यादा एक्साइटेड हो गई बना। दरअसल आयशा सिंह अपने ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंट पर एगो वीडियो शेयर कैले वाली जो स्टार प्लस के एगो नया शो का हवे। ये वीडियो कंवर ढिल्लोन स्टारर सीरियल उड़ने की आशा का हवे, जौन कुछ समय पहले ही शुरू भइल रहल। आयशा ए प्रोमो के शेयर कैले वाली ये वीडियो के देख के फैंस काफी खुश हो गए बना। आयशा द्वारा शेयर गई इस वीडियो पर कहल जाता कि अब उ ए शो में एंट्री लेवे वाला वाली। फैंस भी ए वीडियो पे भर भर के कमेंट करता ना। एगो फैन लिखना, रुका रुका मतलब तू ए शो में आवे वाला बालू। ए पर आयशा रिप्लाई कली कि बस देखत रह। वह शो के एक्सेस नेहा हरसोरा लिखली इंतजार नइखे होत। ए पर आयशा सिंह लिखली थैंक यू सो मच क्यूटी। हालांकि ये बात में कोनो शक नहीं है कि आयशा का फैंस उनके नागिन 7 में देखल चाहता ना। आयशा के साथ नागिन 7 में कनिका मान का भी नाम सामने आयल रहल। दावा बा के दोनों के बीच नागिन के लीड रोल खातिर टक्कर चलत बाटे। अब ऐसे में इन दोनों के बीच फैंस देखल चाहता ना कि नागिन 7 में के एंट्री लेता टे और के लीड रोल निभावता टे। ये स्टोरी पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।